जोहार। सो ई वीडियो जन बेरा बनात हो से बेरा सोना के दाम है 1,27,000। सो ऐसे में रौरे मन के मैं कहबो कि 24 कैरेट के सोना, प्योर सोना और 100% सेफ्टी के साथ कम से कम पैसा में रौरे मन इन्वेस्टमेंट करे पड़ा। बोले रौरे मन विश्वास करब कि सोना सस्ता में 24 कैरेट के 100% सेफ्टी के साथ कैसन। चल ई वीडियो के पूरा देखन। अगर रौरे मन मन बनाई ले हा ई वीडियो के पूरा देखे के और गोल्ड में इन्वेस्टमेंट करे के, होले रौरे मन से एखन मैं शेयर करबो digital gold, physical gold और गोल्ड ETF के बारे में। उकर बादे ई तीनों के बेस ले कंपैरिजन करके ई वीडियो के सबक लास्ट में हमें देखब कि कौन गोल्ड में, डिजिटल गोल्ड की फिजिकल गोल्ड की गोल्ड ETF में हम इन्वेस्टमेंट करब लॉन्ग टर्म लगिन, होले हमके 24 कैरेट के सोना 100% सेफ्टी के साथ कम चार्जेस में हमें इन्वेस्टमेंट करे पड़ब। तो सबक से पहले हमें बात करब फिजिकल गोल्ड। तो फिजिकल गोल्ड कहले ज्वेलर्स आवेला, कोइंस आवेला और गोल्ड के बार आवेला। आदिवासी कल्चर में जेंट्स मन उतना यूज नहीं करे ना, आयो मन बहन मन इमन ज्वेलरी ज्यादा यूज करे ना और हमार शादी ब्याह में सोना के लेन देन बगरा होएला, तो हमें सोना से तनिक इमोशनली कनेक्टेड आई। तो सेकर लगी जोन बेरा हमें jewellery shop jewellery किने के लिए जाइला, हुआ वो ज्वेलरी में 100% 24 कैरेट के सोना नहीं रहल, प्योर सोना नहीं रहल, हुने तनिक मिक्सिंग रहेला, काहे कि 24 कैरेट के सोना में कहियो भी ज्वेलरी नहीं बने। तो वो 22 कैरेट के, 20 कैरेट के नहीं 18 कैरेट के रहेला। सो जोन बार हम किने जाइला, हुआ रकमे रकम के चार्जेस लगेला। का चार्जेस लगेला? Making charges, GST, उकर बादे वेस्टेज। तो making charges around 8 से 25% लगेला और GST 3% लगेला और वेस्टेज होला 2 से 10%। तो मोटा मोटा कहा फले रौरे मन अगर 1 लाख रुपया के सोना किना था, होले रौरे मन खाली 20 से 25 हजार रौरे मन के GST, उकर बादे वेस्टेज, उकर बादे मेकिंग चार्जेस खाली लगी। तो फिजिकल गोल्ड में ई तीनों रकम के चार्जेस लगेला। उकर बादे कोइंस और बार में इगो रौरे मन के बैंक से भेटे, रौरे मन बैंक में जाए के वहां से किने पारब और ज्वेलरी शॉप में हूँ भेटाएला, लेकिन बैंक में इजीली भेटाएला। तो रौरे मन अगर इके किना फले, हुआ वहां भी वेस्टेज रहेला और कोइंस और बार में अराउंड 0 से 3% तक रौरे मन के मेकिंग चार्जेस देवे पड़ी। और जोन बेरा हमें ज्वेलरी या फिर कोइंस या फिर बार्स के हमें कैश करे जाब, खास करके ज्वेलरी के जोन बेरा हमें बेचे जाब, फले रौरे मन के जोन मेकिंग चार्जेस होला, GST होला, उकर बादे वेस्टेज होला, ई सब के माइनस करके रौरे मन के पैसा देबा मन सेलर जे रौरे मन के ज्वेलरी किनी सेवन। तो इकर में तनिकुन इनकन्वीनियंस है कि रौरे मन के दुकान जाए के पड़ी, दुकान में फिर बार्गेनिंग करे के पड़ी कि का चला थे सोना के दाम, कितना वेस्टेज है, मेकिंग चार्ज कितना है, GST, सब चीज के करे के बादे रौरे मन के फिजिकल गोल्ड भेटे। वही हमें अगर फिजिकल गोल्ड में सेफ्टी के बात करा फले सेफ्टी में कट्टिकुन रिस्की है, काहे कि रौरे मन अगर सोना घर में रखा था, होले चोरी होए के चांसेस रहेला ना। बगरा सोना पिन पुंधा के बाहरे कहाँ जाती, होले लूट पाट होए के चांसेस रहेला। वही अगर उके कहो बैंक के लॉकर में रखाती, होले मन पर मंथ 1000 से 5000 तक चार्जेस करे ना, डिपेंड अपॉन उस सोना के वेटेज कितना है, वो डिपेंड अपॉन कौन सिटी में रौरे मन रहाला। तो फिजिकल गोल्ड में ये सब चार्जेस और सेफ्टी क्राइटेरिया है। तो रौरे मन एखन जानली कि रौरे मन के फिजिकल गोल्ड किने का है, काय रकम के चार्जेस एक पड़ी, सेफ्टी कितना का है कही के। तो उकर अल्टरनेट का है के, तो वही हमें बात करा नेक्स्ट है के डिजिटल गोल्ड के बारे में। अगर रौरे मन के डिजिटल गोल्ड किने का है, होले आजकल डिजिटल दुनिया में बहुत इजी है के, लाइक पेटीएम होला, फोन पे होला, गूगल पे से रौरे मन डिजिटल गोल्ड के किने परब। और एखन तो रकमे रकम के ऐप पाना है जेकर से रौरे मन गोल्ड के किने परब। तो मोर personal experience digital gold में ऐसे रहला कि मैं गोटे ऐप के थ्रू से इन्वेस्टमेंट कर रहो। जोन बेरा उ ऐप के मैं यूज करत रहो, होले सोना किने के बेरा मोके एक्स्ट्रा पैसा लगात रहे और बेचे के बेरा जोन मार्केट प्राइस चलाते उकर से कम भेटात रहे। तो इके मैं एखन रौरे मन से डिटेल में बात करत हूँ कि जोन बेरा डिजिटल गोल्ड में हमें इन्वेस्टमेंट करेला कोनो ऐप के थ्रू, होले जोन बेरा हमें किनीला, होले वहाँ भी तो केहो आहे नहीं जे कि हमें बेचा था। तो जे बेचेला और जे किनेला, ये दुयो जन के भीतरे एक ट्रांजैक्शनल होएला। जैसे अगर मान लवा सोना के दाम 1 लाख रुपया चला थे, होले बायर का करी? मैं 1 लाख रुपया देख लागिन रेडी हो गई, लेकिन सेलर का करी, नहीं, मैं 1 लाख रुपया में नहीं देबो। होले ई दुई जन के में स्प्रेड हुई। स्प्रेड कहले बायर और सेलर के जोन ट्रांजैक्शन होएला, ओके हैं स्प्रेड कहल जाला डिजिटल गोल्ड के दुनिया में। होले जोन बरा रौरे मन किनबा, होले रौरे मन के तन्नी कुन मार्केट प्राइस से 1 से 2% एक्स्ट्रा पैसा दी के किने के पड़ी और रौरे मन जोन बरा सेल करब, होले रौरे मन के एटलीस्ट 1 से 2% माइनस करके बेचे के पड़ी, तबे जाके रौरे मन के जोन सोना है, वो बेचे। और डिजिटल गोल्ड के चार्जेस के बारे बात करब, होले हियो भी 3% के जीएसटी लगेला। ओकर बदे जोन ऐप के थ्रू रौरे मन डिजिटल गोल्ड की किना, वो ऐप के प्लेटफॉर्म चार्जेस लगेला एटलीस्ट 0.5% तक। वही हमें बात करब इकर सेफ्टी के बारे, होले सेफ्टी में रौर में जोन पर डिजिटल गोल्ड में इन्वेस्टमेंट कराला, होले उ ऐप के जोन काम करैया मन है, जोन आदमी मन है, उ मन का करे ना, रौरे मन के नाम से गोल्ड वॉल्यूट में रखे ना। वॉल्यूट कहले एक बक्सा लेके रहेला, हुआ रौरे मन के नाम में किन कुना रखे ना। और रौरे मन अगर 5 साल से ऊपरे अगर रखा थी रौरे मन के डिजिटल गोल्ड के वॉल्यूट में, होले रौरे मन के पर मंथ 0.03 से 0.05 तक रौरे मन के चार्जेस देख पड़ी पर मंथ आफ्टर 5 साल। 5 साल कर तक तो कोनो नहीं लगी। अगर 5 साल से ऊपरे रखा थे, होले रौरे मन के चार्जेस लगी। उकर बदे ई जोन वॉल्यूट है, रौरे मन के जहां डिजिटल गोल्ड के रखल जाला, प्राइवेट कंपनी उके रेगुलेट करेला। ई कोनो इंडियन गवर्नमेंट उके रेगुलेट नहीं करेला। तो कईल के अगर कोनो दिन ऐसे हो गेला कि उ जोन ऐप के थ्रू, डिजिटल ऐप के थ्रू डिजिटल गोल्ड किनत रहा, उ ऐप को अगर बंद हो गेला या फिर नहीं चलला या फिर बैंकरप्ट हो गेला, होले रौरे मन के जोन पैसा इन्वेस्टमेंट कई रहा, उगो रौरे मन के पैसा नहीं भेटई और स्टक हुई के रह जे और केको आयो बाबा भी कहे नहीं पड़त, काहे कि इगो कोनो इंडियन गवर्नमेंट के रेगुलेट के अंडर में नहीं आवेला। सेबी या फिर आरबीआई ई कर कोनो नहीं देखेला। तो जोन बेरा मैं डिजिटल गोल्ड में इन्वेस्टमेंट करे कर, बगरा अमाउंट करे कर सोचत रहो, से बेरा पूरा रूल रेगुलेशन में पढ़ लो और देख लो कि इकर में तो कोनो सेफ्टी ना है। अगर मैं पैसा इन्वेस्टमेंट करा होले और पैसा गेला, अगर कोनो भी होला खोले, अगर नहीं होला खोले तो बढ़िया, जोन गोल्ड कर प्राइस चलत है, वो प्रॉफिट में कमाए लेबो। लेकिन अगर कोनो भी होला खोले, मोर पैसा गेला और पैसा मोर नहीं भेटे। अगर रौरे मन डिजिटल गोल्ड के फिजिकल गोल्ड में कन्वर्ट करे खोजाती, होले रौरे मन के डिजिटल गोल्ड वाला मन के रौरे मन के अप्लाई करे के पड़ी कि मोर सोना जोन है, 1 ग्राम के हुई गेलक, 2 ग्राम के हुई गेलक, रौरे मन मोके एखन फिजिकल गोल्ड मोर घर तक डिलीवरी करके देवा। होले उमन रौरे मन के जोन जितना भी रौरे मन के बइन है, वो उतना कर सोना बनाबाए और रौरे मन के गोल्ड कॉइन के आकार में रौरे मन के होम डिलीवरी करबाए। तो ई होम डिलीवरी करे में भी तीन रकम के चार्जेस लागेला। एक होलक minting charges, delivery charges plus insurance charges। तो माइंटिंग कहले का है कि माइंटिंग के मतलब ये है कि रौरे मन के जोन डिजिटल वैल्यूट में जितना सोना जमा है, 0.99% या फिर 0.85% अगर सोना जमा है या फिर 1.9%, तो उसे 1.9% के तो सोना कहों भी कि हो बनाए के तो ऑलरेडी नहीं देख रहा है नहीं। तो वो बनाए के लगिन जोन प्रोसेस लगेला, उके कहे ना माइंटिंग और उकर भी रौरे मन के अकाउंट से चार्जेस देख पड़ी। उकर बादे डिलीवरी चार्जेस, उकर बादे इंश्योरेंस चार्जेस। तो सब मिलाए के कम से कम 300 से 1000 रौरे मन के देख पड़ी, डिपेंड अपॉन वो सोना कर वेट, वेट कितना है और उकर प्योरिटी कितना है। इतना तक तो हमें जान ली कि फिजिकल गोल्ड में का चार्जेस है और डिजिटल गोल्ड में का चार्जेस है, उकर सेफ्टी नेट का है के डिजिटल गोल्ड के सेफ्टी नेट का है के। उकर बदे लास्ट में आवेला स्मार्ट इन्वेस्टर मन के फेवरेट ऑप्शन है के गोल्ड ईटीएफ। तो चला, एखन गोल्ड ईटीएफ का है कि उकर बदे एकदम डिटेल्स में देखिला। ईटीएफ कहले, ईटीएफ के फुल फॉर्म होला एक्सचेंज ट्रेड फंड। तो जैसे एक्सचेंज ट्रेड फंड के नाम आवत है, तो इगो हमार स्टॉक मार्केट में लिस्टेड है और स्टॉक मार्केट के हिसाब से इगो अप एंड डाउन होएला। और सोमवार दिन से लेके शुक्रवार दिन जोन बेरा मार्केट ओपन होएला, 9:30 से 3:30 तक, वही टाइम में रौरे मन के किने के पारा और बेचे के पारा। इकर में कोनो रोक टोक ना के। आइज अगर मैं दुकान में जात हो सोना किने के लगिन, होले जोन सोना के वेट है, उकर पूरा पैसा मोके देख पड़ी। लेकिन गोल्ड ईटीएफ में ऐसे नहीं रहन। रौरे मन 100 रुपया से भी रौरे मन इन्वेस्टमेंट करे पड़ा। गोल्ड ईटीएफ रहेला, 24 कैरेट के रहेला, प्योर गोल्ड और 100% सेफ्टी के साथ। काहे कि ई जितना स्टॉक मार्केट होला या फिर म्यूचुअल फंड होला, सेबी गो रेगुलेट करेला। सेबी के फुल फॉर्म होला security exchange board of India. बोले अगर रौरे मन के पैसा कैल के अगर कोनो कंपनी ली के चल जात है या ईटीएफ वाला मन बंद कर देते हैं, होले उ सेबी गो उमन के ऊपर एक्शन लगी और रौरे मन के जन पैसा फंसे। वो पैसा के लौटाए के लगिन मदद करी। उकर बादे ई गोल्ड ईटीएफ में चार्जेस और सेफ्टी के बात करा फले, रौरे मन के अगर ई गोल्ड ईटीएफ में इन्वेस्टमेंट करे के हले, रौरे मन के एक डीमार्ट अकाउंट दरकार पड़ी। तो डीमार्ट अकाउंट ऑनलाइन खुल जाएला, जैसे जीरोधा होलाक, 5पैसा होलाक, एंजल ब्रोकर होलाक, ई मन से रौरे मन इजीली रौरे मन के अकाउंट खोल के हुआ गोल्ड ईटीएफ में इन्वेस्टमेंट करे के पड़ब। जौन पर रौरे मन किनब होले, उ जौन प्लेटफॉर्म के चार्जेस आहे, उके खाली रौरे मन के देख पड़ी। उकर बाद और एक ठू रहेला एक्सपेंस रेशियो। रौरे मन जौन बरा गोल्ड ईटीएफ में इन्वेस्टमेंट करा था होले, जे उके मैनेज करेला, रौरे मन के जोन गोल्ड ईटीएफ के जे मैनेज करेला, उके मैनेज करे के लगिन उमन एक्सपेंस रेशियो लगे ना बहुत कम रहेला। जैसे कि अगर 100 रुपये इन्वेस्टमेंट करा था होले, 50 पैसा रौरे मन के एक्सपेंस रेशियो लगी। वही बात करा हमें सेफ्टी के बारे होले, सेफ्टी में रौरे मन के 100% सेफ्टी भेटी, कहे कि इगो सेबी रेगुलेट रहेला और इगो हाई लिक्विडिटी रहेला। हाई लिक्विडिटी के मतलब रौरे मन जितना बड़ा चाहब उतना बड़ा किने के पारब, जितना बड़ा चाहब उतना बड़ा बेचे के पारब। कोनो रोक टोक ना थे। जोन दिन के मार्केट प्राइस चला थे, वही प्राइस में है रौरे मन के किना और बेचा करे के पड़ी। एकर में कोनो रोक टोक ना है कि या फिर ओके बायर खोजे के पड़ी या फिर सेलर खोजे के पड़ी, एकर में ऐसा कोनो नहीं रहेला। तो इजी लिक्विडिटी है के। अगर हमें फिजिकल गोल्ड, डिजिटल गोल्ड और गोल्ड ईटीएफ के मोटा मोटा कंपैरिजन करब होले, फिजिकल गोल्ड में मेकिंग चार्जेस हाई है, वहीं डिजिटल गोल्ड के बात करब होले, मेकिंग चार्जेस नहीं के बराबर है और गोल्ड ईटीएफ में तो नखे है। और सेफ्टी के बात करब होले, फिजिकल गोल्ड में हाई रिस्क है, काहे कि कोनो कोन बेरा इगो चोरी हो जाए के चांसेस रहेला। वहीं अगर हमें डिजिटल गोल्ड के सेफ्टी के बारे बताब बोले, इकर में कोनो रूल रेगुलेशन नखे कि हो अगर रौर मन के पैसा फंस जाए होले, हुआ कि हो रौर मन के पैसा देवे के लागिन कि हो भी नहीं रह में। वहीं अगर हमें गोल्ड ईटीएफ के बात करेला बोले, सेफ्टी हाई रहेला, काहे कि उके गोल्ड ईटीएफ के से भी खुद वहाँ इन्वॉल्व होएला, उके खुद देखेला। अगर कोनो भी हुई जाते होले, वो कंपनी के से भी पनिश करी और रौरे मन के पैसा जोन फंस है, उके देख लगिन मदद करी। वहीं अगर लिक्विडिटी के बात करब, फिजिकल गोल्ड में लिक्विडिटी उतना ना के, काहे कि रौरे मन के जाए के पड़ी ज्वेलरी शॉप, हुआ जाए के रौरे मन के सोना देखे के पड़ी, पूरा किने के पड़ी, फिर आने के पड़ी घर, तो वहाँ उतना लिक्विडिटी ना के। उकर बदले डिजिटल गोल्ड में हाई लिक्विडिटी है, लेकिन रौरे मन के है के कि जोन बरा रौरे मन किने के जाब होले, बगरा अमाउंट दी के किने के पड़ी और जोन बरा बेचे के जाब, से बरा रौरे मन के कम पैसा में बेचे के पड़ी। और वही गोल्ड ईटीएफ के बात करा होले, उकर में हाई लिक्विडिटी है। रौरे मन के कोनो भी बगरा या फिर कम दे के किना बेचा कर नहीं पड़ी। जोन मार्केट रेट चलाते, वह प्राइस में है रौरे मन के बेचाई हुई और रौरे मन किने के परब। और रूल रेगुलेशन के बात करा होले, फिजिकल गोल्ड और डिजिटल गोल्ड में कोनो रूल रेगुलेशन नखे। वहीं अगर गोल्ड ईटीएफ के बात करा होले, सेबी है रौरे मन के पैसा के बचाए के लगिन, पुलिस है के सेबी गो गोल्ड ईटीएफ में। इस सब के अगर देखा थी होले, फिजिकल गोल्ड और डिजिटल गोल्ड और ईटीएफ में लॉन्ग टर्म में इन्वेस्टमेंट करे के लगिन गोल्ड ईटीएफ सबकर से बेहतरीन मौका देवेला हमके, काहे कि इगो 24 कैरेट के प्योर सोना और 100% सेफ्टी नेट के साथ रौरे मन के इन्वेस्टमेंट करे के लगिन एक मौका देख के देवेला। होले रौरे मन अगर लॉन्ग टर्म इन्वेस्टमेंट करे के लगिन सोचा था होले, मोर हिसाब में गोल्ड ईटीएफ सबकर से बेहतरीन ऑप्शन है, काहे कि एकर में कम चार्जेस लागेला और 100% सेफ्टी के साथ और 24 कैरेट के सोना में इगो इन्वेस्टमेंट करेला। सो रौरे मन अगर ई वीडियो से कोनो वैल्यू पाली होले, ई वीडियो के लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा, ताकि उमन भी जाने के पर कि कौन में इन्वेस्टमेंट करा फले हमार फायदा रही कह के लॉन्ग टर्म इन्वेस्टमेंट में। और ई चैनल के सब्सक्राइब करा। रौरे मन जितना सब्सक्राइब करब, उतना है ई चैनल के हमार आदिवासी मन पासे पहुंचाए परब और हमार आदिवासी मन के हेल्प करे परब। लाइफ में रोज 1% बढ़ते रहा। सब मन के जोहार।